जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि सब बढ़िया हो, मस्त हो, सुस्त हो। मैं भी मस्त हूँ। हाँ, मैं बनात हूँ सुबह सुबह खाना। हाँ, बाहर दे गे हवे और एकदम मतलब निकाले कल शाम को बर्तन, मतलब रात में बर्तन नहीं धोए रहिस, तो अभी धोए। मैं का स्पेशल बनात हूँ, आज दिखात हूँ आप मन ला। ए दे संगवारी हो, ये बनत हे कोचई पान के सब्जी। आधा ला फ्राई करे बर डाल दे हव कढ़ाई में, काट कुटा के। कोन कोन ला पसंद है बताओ कमेंट में। अच्छा लगथे एकर खट्टा सैगोड़ा, हमन ह सैगोड़ा बोलथन, आप मन का बोलथो? कोचई पान के हरे, कई तरफ अरबी पान भी बोलथे ओला। आप मन ह का बोलथो तेन ला कमेंट में बताहू। मैं कोचई पान के सैगोड़ा बोलथन, इड़हल भी बोलथे कई झन मन ह। कई तरफ इड़हल, एला कोचई पान ला बोलथे। अभी का अरबी पान, अरबी पत्ता। कोन कोन ला पसंद है कमेंट में बताओ आप मन ह। मैं टमाटर के बनात हूँ, टमाटर भी छिटा गे हवे। तलत हूँ, फिर बनाहूँ। तो बने रहो मोर आज के ब्लॉग वीडियो में। ये बर्तन धोत हे दीदी। कहाँ जात हस? संगवारी हो, हमर घर अब्बड़ अकन प्याज हे, दिखात। तो वीडियो बनात हे। बड़ा अकन प्याज हे, बुधवार हे आज, प्याज कम रहिस त आ हवे सब्जी बेचे, आलू प्याज बेचे, ये देखा कल रहिस, कतेक किलो हे मा? 12 किलो हे सबो ह। कतेक रुपया किलो? 50 रुपया, 100 के 6 किलो। उसने रहिस हवे 50 के 3 किलो वाला। 50 सबो ह 12 किलो हे। अउ सबो ह 12 किलो हवे हे। अउ ले हन आलू पापड़ भी ले हन मैं। नहीं ले, सो नहीं आने हे ओहा। ए दे आलू ले ले हवे, अउ ए लहसुन दिस हवे, 10 रुपया बचत रहिस तेकर लहसुन दिस हवे। अउ ए पापड़, ए आलू चिप्स हरे, अउ ए ह जाली वाला, मोर को अच्छा लगथे, ये सबसे अच्छा लगथे। अउ ए हरे गुपचुप पापड़ी, फोड़ के खाए वाला। त बहुत सारा कुछ कुछ धरे रहिस, नड्डा वड्डा, ते वाला धरे हूँ, मुख बनावे कोई नहीं सके। कोन कोन ला पसंद है वो वाला पापड़ी बस कमेंट में बताओ। मैं छांटे लगथों अवेला। संगवारी हो, अभी होवत हे शाम, अउ मैं दिन भर व्लॉगिंग नहीं कर रहे हूँ, माँ मन बाजार गे रिहिस हवे, त सुबह बस कर रहे हूँ। त मैं बनात हूँ अभी कुछ स्पेशल खाना बनात हूँ अभी, मतलब बनात हूँ। ले, रोटी बनात हूँ, भजिया निकाले हूँ, नीचे पूड़ी हवे, पूड़ी अउ भजिया। अउ नोनी ह छिलत हे अंडा, अंडा सब्जी बनात हे। हमर घर का कथे, एक झन के शादी होवत हे, हमर मौसी के घरे त शादी होवत हे, तेकर पेज करना हे कहिके बनावत हन हमर घर आज। अउ करे बर पूड़ी अउ भजिया अउ का कथे अंडा के सब्जी। काकर काकर घर अइसने मतलब शादी होथे तेला बुलाथो खाए बर अउ बिदा करथो ओकर, तेन ला कमेंट में बताहू। अउ आप मन के गांव के ठन शादी होवत हे, तेन ला बताहू। हमर गांव में उतना ज्यादा शादी नहीं होवत, होवत हे पर एकदम ज्यादा नहीं होवत हे। 10 ठन भी नहीं होवत हे। होत नहीं का, 10 ठन होत नहीं का? ले बता के। छन्नी। हाँ, ले बता। छन्नी, प्रमोद, हाँ। अउ मास्टर बड़ बाबा का के, हाँ। अउ मनीषा, अउ हमा का। अउ का का होथे वो? दीपिका। अउ टूरा मन का का होथे? होइस? ये वो का का होथे? वो होथे ना का होथे? होथे। अब ये के? अब बुलात हन तेकर। बुलात हन, त के ठन होगे? आठ। नौ ठन हे इसका, तो। होवत हे। होवत हे। बस अतरेच होवत हे। आप मन के गाँव में के ठोक होवत हे, तेला गन के बताओ कमेंट में। अब बने रहो आप मन ह। एक कनक ज्यादा लंबा नहीं करो, बस थोड़ा देर अउ तहान के खतम करूँ। संगवारी हो, हमर साग भात सबो दे दे। कहाँ है मोर लाइट? ए दे। मोबाइल निकाला था? नहीं। निकाल ना। ये तो रहता है। वो नो हरे, इतना अकन मैं नहीं खाऊँ। बस सब्जी दे रहा। अब मैं खाऊँ खाना। त वीडियो ला ज्यादा लंबा नहीं करन संगवारी हो, इहें तक के रखथन। त कमेंट करके बताहू कैसे बने हो। ज्यादा से ज्यादा शेयर करहू, लाइक करहू। नहीं खाओ तिकला, मत दे सब्जी, बस दे बोले मैं। बाद में दे। हाँ, एक कन बस देवे। बड़ा कन भात देवत हे हाथ वाला। एक कन बता क्यों बड़ा कन भात दे? बड़ा कन हे वो। अउ निकाल, अउ निकाल एक कन। आहा, वो नहीं वो। कैसे करथे पागल हे। डाल ना एक कन एक बस। त शेयर करहू संगवारी हो, अब्बड़ ज्यादा ज्यादा, अउ लाइक करहू, चैनल सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, टेक केयर, बाय बाय।